नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। वर्तमान सरकारयात कमजोर कथं काये मज्यूगु सरकारपाखें गठित उच्चस्तरीय वार्ता समितिया कजि सोमप्रसाद पाण्डेया धापू। निर्वाचन लिपा संविधान सर्वस्वीकार्य जूगु संविधान सभाया पूर्व अध्यक्ष सुभाष नेम्वाङया धारणा। नेता चक्रप्रसाद बास्तोला मदुगुलिं स्वन्हुया लागि पार्टीया ध्वाँय् बच्छि क्वछुकेगु नेपाली कांग्रेसया निर्णय। विकास निर्माणया ज्याय् सरकार सुस्त जूगु नेपाली कांग्रेसया नेता मोहन बहादुर बस्नेतया द्वपं। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सरकारं छुं नं ज्या याये मफुगु राष्ट्रिय जनता पार्टीया महामन्त्री लिसें प्रदेश नम्बर 2 या सांसद मनिष सुमनया द्वपं। व अफगानिस्तानया उत्तरपूर्वय् जूगु चुनावी र्‍याली बम आक्रमण जूबलय् 22 म्ह सित। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेकपाया नेता लिसें सरकारपाखें गठित उच्चस्तरीय वार्ता समितिया कजि सोमप्रसाद पाण्डें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली नेतृत्वया सरकारयात कमजोर धकाः काये मज्यूगु धयादीगु दु। आइतबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं याःगु साक्षात्कारय् कजि पाण्डें चिचिधंगु घटनात जूगु धासें उकिया आधारय् सरकारयात कमजोर धकाः काये मज्यू धयादीगु खः। देशय् नेकपा नेतृत्वय् दुई तिहाई बहुमतया सरकार गठन जूगु न्ह्यथंसें वय्कलं सुखी नेपाल व समृद्ध नेपालया सरकारया उद्देश्य जूगु धयादिल। वय्कलं वर्तमान सरकार गठन जूबलय् देय्या अर्थतन्त्र ऋणात्मक अवस्थाय् दुगु धासें आः वर्तमान सरकारं आर्थिक अवस्था तसकं बल्लाकूगु दाबी यानादिल। केन्द्रपाखें सञ्चालन जुइगु मौद्रिक नीति जुइमा या लोकसेवा लगायत मेपिं कर्मचारी व्यवस्थापनया खँय् जुइमा संविधानय् छगू दायरा दय्कूगु वय्कःया धापू दु। वर्तमान सरकारलाई असफल गर्नकै निम्ति हो कि सुधारको निम्ति हो, ठूलो आक्रमण चाहिँ भइरहेको छ, ठूलो आलोचना भइरहेको छ। साक्षात्कारय् कांग्रेसया नेता दीपक खड्कां जनतां चाहे जूसा हिन्दू राज्य व संवैधानिक राजतन्त्रया विषयलय् नं सहलह जुइ फइगु व थुकी सहलह यायेत थःगु पार्टी नं बाध्य जुइगु स्पष्ट यानादिल। वय्कलं संविधान संशोधनया विषय न्ह्यानाच्वंगुलिं संशोधन यायेमाःगु गुलि विषय दु, फुक्क संशोधन यायेत सरकारयात सुझाव बियादिल। जनताले चाह्यो भने जुनसुकै विषय पनि छलफल हुन्छ। हिजो पनि जनताले चाहेर यो संविधान निर्माण भएको, जनताका आकांक्षाहरूमा केही कुराहरू छुटेका छन् भने अझ समावेश गर्नुपर्छ भन्ने कुरा हो। अथे समाजवादी फोरम नेपालया नेता डाक्टर शिवजी यादवं अझ नं ई दनिगुलिं संविधान संशोधन जुइगुलिं पार्टी आशावादी दुगु स्पष्ट यानादिल। वय्कलं संविधान संशोधनया लागि प्रक्रियागत हिसाबं थःपिं न्ह्याः वनेत सरकारं गुलि गृहकार्य यायेमाःगु खः, उलि याये मफुगु धारणा तयादिल। वय्कलं स्वन्ति लिपा नं संविधान संशोधन मजूसा बाध्य जुयाः सरकारपाखें समर्थन लित कायेगु ख्याच्वः नं बियादिल। तिहारपछि यदि संविधान संशोधन उसमा ठोस रूपमा अगाडि बढ्नु भएन भनेदेखि हामीले पनि बाध्य भएर सोच्नुपर्ने अवस्था आउँछ। त्यसपछि हामीले केही भनौँला। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नेता लिसें संविधान सभाया पूर्व अध्यक्ष सुभाष नेमाङं निर्वाचन लिपा संविधान सर्वस्वीकार्य जूगु धयादीगु दु। चन्द्रबहादुर गुरुङ स्मृति तथा अध्ययन प्रतिष्ठानं आइतबाः येँय् याःगु स्मृति सभाय् नवासें वय्कलं संविधानप्रति असन्तुष्ट जूगु दलत नं संवैधानिक व्यवस्था अन्तर्गत निर्वाचनय् ब्वति काःगुलिं नं संविधान सर्वस्वीकार्य जूगु धयादीगु खः। वय्कलं संविधानय् छुं छुं दलतय्गु असन्तुष्टि खनेदुगु धासें जनताया जनादेश कथं उकियात संशोधन यानाः न्ह्याः वनेगु कुतः यायेगु धयादिल। संविधान दय्केत फुक्कसियां थःथःगु भूमिका निर्वाह याःगु धासें वय्कलं थुकिया सफल कार्यान्वयन यायेत नं एकताबद्ध जुयाः न्ह्याः वनेमाःगु धारणा तयादिल। वय्कलं तराईनिसें हिमाल पहाडया जनतायात एकताबद्ध यानाः देय्या विकासया लँय् वनेमाःगु नं धयादिल। अथे राप्रपाया नायः कमल थापां राष्ट्रिय एकता व अखण्डतायात कायम यायेत साझा समझदारी व एकताया आवश्यकता दुगु धासें थुकी तःधंगु राजनीतिक दल नेकपा व प्रधानमन्त्रीया अग्रसरता आवश्यक जूगु धारणा तयादिल। ज्याझ्वलय् मेगु दलया नेतातय्सं नेपाली राजनीतिक परिवर्तनय् राप्रपाया मदुम्ह नेता चन्द्रबहादुर गुरुङं म्हितादीगु भूमिकाया चर्चा याःगु खः। नेपाली कंग्रेस केन्द्रीय कार्य समितिया बैठकं पार्टीया नेता चक्रप्रसाद बास्तोला मदुगुलिं स्वन्हुया लागि पार्टीया ध्वाँय् बच्छि क्वछुकीगु निर्णय याःगु दु। पार्टी ज्याकू सानेपाय् आइतबाः च्वंगु केन्द्रीय कार्य समितिया बैठकं बास्तोलाप्रति श्रद्धाञ्जली व्यक्त यासें सोमबाः देय् न्यंकंया पार्टी ज्याकू बन्द यायेगु निर्णय नं याःगु खः। अथे पार्टीया ग्वसालय् कतिपुन्हि खुन्हु याइगु नियमित चियापान ज्याझ्वः नं स्थगित याःगु दु। व खुन्हु शोक सभा यायेगु धासें कांग्रेसं वइगु कार्तिक 16 गते चियापान ज्याझ्वः यायेगु धाःगु खः। अथे कांग्रेस जिल्ला कार्य समिति झापाया ग्वसालय् सोमबाः न्हिनय् सिया 2 ता इलय् झापाया कन्काई माइलय् नेता चक्रप्रसाद बास्तोलाया अस्थि कलश प्रवाह याइगु कांग्रेसया महामन्त्री शशाङ्क कोइरालां धयादिल। बैठकं 13 न्हु तक केन्द्र व जिल्ला ज्याकुथिइ शोक पुस्तिका तयेगु व 13 न्हु दुखुन्हु केन्द्र व फुक्क जिल्लाय् शोक सभा यायेगु निर्णय याःगु खः। 2075 असोज 28, 29 र 30 गते 3 दिनसम्म पार्टीको केन्द्रीय कार्यालय र महाद्रथमा सबै कार्यालयमा झण्डा आधा झुकाउने तथा शोक श्रद्धाञ्जलीका कार्यक्रम बाहेक पार्टीका अरू सबै कार्यक्रम स्थगित गर्ने। नेपाली कांग्रेसया मदुम्ह नेता चक्रप्रसाद बास्तोलायात थीथी ख्यलय् च्वंपिं व्यक्तितय्सं वय्कःया निवासय् वनाः श्रद्धाञ्जली व्यक्त याःगु दु। आइतबाः सुथय् यलया खुमलटारय् च्वंगु बास्तोलाया निवासय् वनाः थीथी व्यक्तितय्सं श्रद्धाञ्जली व्यक्त याःगु खः। छुं दँ न्ह्यःनिसें वासः याकाच्वनादीम्ह बास्तोला शनिबाः बहनी 9 ता ई जुयाः 2गू मिनेटय् मदुगु खः। 2069 पुस 14 गते मोरङ विराट चोकय् कुल पुजाय् ब्वति काः वंगु झ्वलय् 74 दँया नेता बास्तोलायात मस्तिष्कघात जूगु खः। बीपी कोइरालाया प्रेरणाय् 2017 सालंनिसें राजनीतिइ लगे जुयादीम्ह बास्तोला 2030 सालया चर्चित विमान अपहरण प्रकरणया दुजः तकं जुयादीम्ह खः। बनारस हिन्दू विश्वविद्यालयपाखें राजनीति शास्त्रय् पोस्ट ग्रेजुएट यानादीम्ह बास्तोला भारतया निंतिं पूर्व राजदूत तकं जुयादीम्ह खः। सिद्धान्त व दर्शनय् तच्वकं रुचि तयादीम्ह बास्तोला कांग्रेस दुने सीमित बौद्धिक नेताय् दुने लाः। नेपाल मण्डल समाचारय् छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। विकास निर्माणया ज्याय् सरकार सुस्त जूगु नेपाली कांग्रेसया नेता मोहनबहादुर बस्नेतया द्वपं। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सरकारं छुं नं ज्या याये मफुगु राष्ट्रिय जनता पार्टीया महामन्त्री लिसें प्रदेश नम्बर 2 या सांसद मनिष सुमनया द्वपं। व अफगानिस्तानया उत्तरपूर्वय् जूगु चुनावी र्‍याली बम आक्रमण जूबलय् 22 म्ह सित। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारया लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेपाली कांग्रेसया नेता मोहनबहादुर बस्नेतं विकास निर्माणया ज्याय् सरकार सुस्त जूगु द्वपं बियादीगु दु। सिन्धुपाल्चोकया भोटेकोशी गाउँपालिका 5 मार्मिङय् ग्वसाः ग्वःगु भिन्तुना कालबिल ज्याझ्वलय् वय्कलं जनतां चाहे जू थें वर्तमान सरकारं विकासया ज्या याये मफुगु द्वपं बियादीगु खः। वय्कलं कम्युनिस्ट उम्मेदवारं निर्वाचन त्याःगु थासय् आः सांसदत हे मवंगु खँ न्ह्यथनादिल। अथे वय्कलं सरकारं स्थानीय तहलय् पूर्वाग्रही ढंगं बजेट विनियोजन याःगु बिचाः नं तयादिल। नेता बस्नेतं मूल्य वृद्धि नियन्त्रण यायेत सरकार ताःमलाःगु, हत्या हिंसाय् दुथ्याःपिन्त ज्वने मफुगु, सीमाया रक्षा यायेत सरकार ताःमलाःगु टिप्पणी नं यानादिल। ज्याझ्वलय् कांग्रेस मार्मिङ इकाइ कमिटिं त्वनेगु लःया पाइप व मृगौला पीडिततय्त आर्थिक ग्वाहालि लःल्हाःगु खः। आज सरकार एमाले हुँदा, वडामा एमाले जित्दा, गाउँपालिका एमाले जित्दा, यो प्रतिनिधि सभामा जित्दा, प्रदेश सभामा कम्युनिस्टले जित्दा, आज यो ठाउँमा विकास, यो पाइपको तपाईँले अनुहार देख्नु पाउनु भएको छैन। कांग्रेसले हार्दाखेरि यहाँ यत्रो विकासको सामान अहिले पनि आइरहेको छ। राष्ट्रिय जनता पार्टीया महामन्त्री लिसें प्रदेश नम्बर 2 या सांसद मनिष सुमनं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सरकारं छुं नं ज्या याये मफुगु द्वपं बियादीगु दु। आइतबाः येँय् जूगु साक्षात्कारय् वय्कलं नेपालया इतिहासय् ऐतिहासिक दुई तिहाई बहुमतया प्रधानमन्त्री रारातालया सिथय् च्वनाः ख्वाउँ फय् नये मज्यूगु टिप्पणी नं यानादीगु खः। संविधान संशोधनया स्वार्थया खातिर थःपिन्सं वर्तमान सरकारयात दुई तिहाई थ्यंकेत जक समर्थन यानागु वय्कलं धयादिल। सरकारप्रति तसकं आक्रामक रूपय् प्रस्तुत जूम्ह नेता सुमनं सरकारं आः तक थःपिन्सं ल्ह्वंगु छुं नं ज्या मयाःगु द्वपं बियादिल। वय्कलं अन्ततः थःपिन्सं प्रदेश नम्बर 2 नं बहुमत नापं प्रहरी सेवा ऐन पारित याःगु धासें प्रदेशय् संविधानयात क्रियाशील यायेगु पाखे जायेगु धयादिल। वय्कलं लोकसेवा आयोग ऐनपाखें थःपिन्सं प्रदेश नम्बर 2 लय् कर्मचारी भर्ना यायेगु नं स्पष्ट यानादिल। सुमनं फुक्क देय्‌यात हे थःगु प्रधानमन्त्री ज्याकुथि जक केन्द्रीकृत याःगु द्वपं नं बियादिल। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगया टोलिं येँया टोखा नगरपालिकाया प्रमुख प्रशासकीय अधिकृतयात 1 लख घुस नापं ज्वंगु दु। आइतबाः न्हिनय् टोखा नगरपालिकाया प्रमुख प्रशासकीय अधिकृत कृष्ण प्रसाद सुवेदीयात अख्तियारया टोलिं 1 लख तका घुसया धिबा नापं ज्याकुथिइ ज्वंगु खः। तेह्रथुम छेँ जूम्ह अधिकृत सुवेदी टोखा नगरपालिकाय् ज्या यानाच्वंम्ह खः। उपभोक्ता समिति मार्फत निर्माण याःगु सडकया अन्तिम बिल भुक्तानी यायेगु प्रयोजनया लागि घुस कयाच्वंगु अवस्थाय् ज्वनागु अख्तियारं धाःगु दु। थ्व विषयलय् थप अनुसन्धान जुयाच्वंगु अख्तियारया धापू दु। नवरात्र मोहनीया न्यान्हुया दिं नं नवदुर्गा भवानीया स्कन्द माता स्वरूपयात पुजा आराधना याना हंगु दु। भगवान स्कन्द कुमार कार्तिकेय नामं नं म्हस्यू। कुमार कार्तिकेय देवासुर संग्रामय् द्यःतय्गु सेनापतिया रूपय् चित्रित यानातःगु दु। थ्व हे स्कन्द भगवानया मांया रूपय् वस्पोलयात स्कन्द माता धयातःगु दु। नवरात्रया न्यान्हुया दिं स्कन्द माताया पुजा यायेगु याइ। स्कन्द माताया वाहन सिंह खःसा वस्पोल भगवान शिवया कलाया रूपय् कयातःगु दु। वस्पोलयात पद्मासना देवी नं धायेगु याः। हिन्दूतय्गु देवी शक्ति रूपा नवदुर्गाया गुंगू स्वरूप दु। उकियात नवरात्र अर्थात् न्हियान्हिथं हे फरक फरक स्वरूपय् पुजा यायेगु यानातःगु दु। नवरात्रया लसताय् देय् न्यंकया धार्मिक स्थलय् भक्तजनतय्गु म्वःम्वः भीड जूगु खः। नेपाल सांस्कृतिक ज्ञानमाला सुगम संगीत ज्ञानमाला प्रतिभा ब्वज्या येँ लाय्कू हनुमान ध्वाखाया परिसरय् जूगु खः। शनिबाः नेपाल सांस्कृतिक ज्ञानमाला सुगम संगीतया ग्वसालय् जूगु न्हापांगु ज्ञानमाला प्रतिभा ब्वज्याय् 25गू भजन खलकं ब्वति काःगु खः। प्राध्यापक सुवर्ण शाक्यया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् ज्ञानमाला प्रतिभा ब्वज्याय् न्हापा हःखाय् ज्ञानमाला भजन लाःगु खः। ज्याझ्वलय् न्हापा, ल्यू, लियांल्यू व हःपा सिरपाः लिसें थीथी गुंगू विधाय् सिरपाः व दसिपौ येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यपाखें लःल्हानादीगु खः। प्राध्यापक सुवर्ण शाक्यया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्य झायादीगु खः। साधु, साधु, साधु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अफगानिस्तानया उत्तरपूर्वय् जूगु छगू चुनावी र्‍यालीइ बम आक्रमण जूबलय् 22म्ह सीगु अफगान अधिकारीतय्सं धाःगु दु। तखार प्रान्तया प्रान्तीय प्रहरी प्रमुखया प्रवक्ता खलिल असरं 32म्ह मेपिं घाःपाः जूगु जानकारी बियादीगु दु। रुस्ताक जिल्लाय् जूगु चुनावी र्‍यालीयात लक्षित यानाः मोटरसाइकलय् तयातःगु बम मुइकूगु असरं धयादिल। अक्टोबर 20य् जुइगु संसदीय चुनावयात लक्षित यानाः अफगानिस्तानय् आक्रमणत जुयाच्वंगु दु। छवाः न्ह्यः नं हेलमन्ड प्रान्तय् छम्ह उम्मेदवारयात स्याःगु खः। निम्ह मिसा छुँपाखें स्वस्थ मचा बुइकेत वैज्ञानिकत सफल जूगु दु। चीनया वैज्ञानिकं आनुवंशिक पद्धति प्रयोग यानाः निम्ह मिसापिं छुँपाखें मचा बुइकेत सफल जूगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु खः। थ्व झ्वलय् अनुसन्धानकर्तातय्सं छम्ह छुँया डिम्ब व मेम्हसिया विशेष स्टेम कोष प्रयोग याःगु खः। अनं लिपा इमिसं आनुवंशिक पद्धति प्रविधि प्रयोग यानाः छुँया मचा बुइकेत सफल जूगु खः। तर वैज्ञानिकत निम्ह मिजंपिं छुँपाखें धाःसा मचा बुइकेत असफल जूगु दु। Researchers say that genetic engineering using CRISPR isn't ready yet. Epigenetics Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। वर्तमान सरकारयात कमजोर कथं काये मज्यूगु सरकारपाखें गठित उच्चस्तरीय वार्ता समितिया कजि सोमप्रसाद पाण्डेया धापू। निर्वाचन लिपा संविधान सर्वस्वीकार्य जूगु संविधान सभाया पूर्व अध्यक्ष सुभाष नेम्वाङया धारणा। नेता चक्रप्रसाद बास्तोला मदुगुलिं स्वन्हुया लागि पार्टीया ध्वाँय् बच्छि क्वछुकेगु नेपाली कांग्रेसया निर्णय। विकास निर्माणया ज्याय् सरकार सुस्त जूगु नेपाली कांग्रेसया नेता मोहन बहादुर बस्नेतया द्वपं। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सरकारं छुं नं ज्या याये मफुगु राष्ट्रिय जनता पार्टीया महामन्त्री लिसें प्रदेश नम्बर 2 या सांसद मनिष सुमनया द्वपं। व अफगानिस्तानया उत्तरपूर्वय् जूगु चुनावी र्‍याली बम आक्रमण जूबलय् 22म्ह सित। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।